सारी। मैं का कहत हंव, साल ऊपर साल, साल ऊपर साल निकलत जात हे, लेकिन तुमन अउ हमन मिलके आज तक नी जीत सकेन। लेकिन ए दारी कसनो करके जीतनाच हे भई, सुन ले रहा, बता देत हंव। डिविलियर्स, ए देख, तैं पौवा के जगह अद्धी मार के उतरबे। अउ चहल, तैं मुंह म गुड़ाखू ल भर ले रहिबे। अउ दे, मैक्सवेल ल कोनो सनन गोली देत रहिहा। एकर से का होही, गेंद ह एक ठिन के जगह तीन ठिन दिखही, अउ तीनों म के एक ठन ल पानाच हे। तहाँ ले गेंद ह चौका नहीं तो छक्का निश्चित हे। ईमान से गुरु? तऊ नहीं तो का, ए मोर एक्सपीरियंस हे। ओ दिन के मैच ला भारी मतों से जीते हो, कइसे लागत हे? का बताओं बही, बवाल हो गे ओ दिन तो। लटपट 40 रन ले जीते हन। तैं तो जानथस मोला, मारे ल धरथंव तो आंव देखांव तांव, चौका नहीं तो छक्काच। अउ का गा, ए साल अनुष्का ल कइसे नहीं लाने? नहीं, नहीं ददा, ओकर जचकी होइया हे, घरे म आमा अमली मंगवा दे हंव, खावत मैच देखत बइठे रही। कइसे जी? अउ तोर कई ठन लइका हे गा? मोर तो दू ठन बाबू आघुच ले हे जी। अत्ती बदमाश हे, अत्तीच, रो रो के हलाकान कर देथे, एकरे सेती नइ लाए। अउ त भौजी ला त कम से कम ले लाना ते। भौजी तुंहर बहुत लचकुरिन हे, अड़बड़ लजाथे। चल, चल, काहीं नइ होय कहें त, लेवा भई कि तू जावा कह दिस। हमर कप्तानी ह नोनी होय तेकर पाके 2 किलो खड़ी मुर्गा कटवाहां कहत हे नी। 2 किलो कहाँ पुरही रे? ता तई बता फेर, नइ पुरही त फेर जादा लेगबो भई। ये राना बाबू रे, अभी पैसा के अड़बड़ समस्या चलत हे। कतको पैसा बचाहां कबे, तभो नहीं नहीं म ना 300-400 कहीं नइ गे रे भई। छट्ठी ले बने लउहा दर, नहीं तो गांव के सरपंच साले ह डांड़ ले लिही। हाहो, करवाए लागही तेला जानत हंव, फेर खर्चा के मारे छाती फाटत हे। काय खर्चा गा? आजेच तोर भांचा बर पोंतरा ले हंव।